रीमा सिंह को जन्मदिन पर कलाकारों ने दी बधाई। छालीवुड की बेहतरीन अदाकारा रीमा सिंह को उनके जन्मदिन पर 26 मई को सिने जगत की तमाम बड़ी हस्तियों ने मुबारकबाद दिए हैं। रीमा सिंह वही चुलबुली अदाकारा है जिनको आपने मया में पहली बार देखा था। राखी दासवानी और प्रकाश अवस्थी की फिल्म मया से डेब्यू करने वाली इस अभिनेत्री ने मया के बाद सजना मोर, भोला अउ शंकर, राम बनाही जोड़ी, दिल परदेसी होगे रे, सलाम छत्तीसगढ़ और मोहनी जैसे छत्तीसगढ़ी फिल्मों में अपनी दमदार अदाकारी का जलवा बिखेरा है। छालीवुड से भोजपुरी सिनेमा में जाने वाले कलाकारों में रीमा सिंह का नाम भी शामिल है। उन्होंने छैला बाबू तू कैसन दिलदार बाड़ा हो और जख्मी औरत में भोजपुरियंस का खूब मनोरंजन किया है। मया में अनुज और रीमा की जोड़ी को काफ़ी पसंद किया गया। फिल्म चली भी अच्छी, लेकिन कुछ फिल्म असफल होने के बाद उन्होंने शादी का फैसला लिया और वैवाहिक जीवन व्यतीत करने लगी। रीमा सिंह ने लंबे अंतराल के बाद अपने पति के निर्देशन में कमबैक किया है फिल्म दबंग दरोगा से। उनके जन्मदिन पर सोशल मीडिया में कई सिने कलाकारों ने संदेश भेजा है, जिसमें उपासना वैष्णव, अनुपमा मनहर, जयंती मनहर, मनीषा वर्मा, निशा यादव और रवि तिवारी के अलावा राखी दासवानी ने भी फेसबुक पर शुभकामनाएं दी है। छत्तीसगढ़ की इस चुलबुली अदाकारा रीमा सिंह को जन्मदिन की बहुत बहुत बधाई। ओ दिन वो लफुट टूरा मन तोला जब छेड़त रहिन हे, त तैं न हुंके, न भूके, न डरे, न चमके, चुपचाप सटर सटर रेंग देस। डरे रहेंव ना, जोर से, "बचाओ, बचाओ!" वाह, कइसे डरे रहे? मैं तो देखत रहेंव तोला, मोला दूरदृष्टि दोष हो गे रहिस का? मन में डरे रहेंव ना। मन में? वो दिन वो बदमाश ह तोर पर्स ला लेके भागे रहिस, त तैं न डरे न चिल्लाए, बोक बाय खड़े रहे उही मेरन। चिल्लाए रहेंव ना, जोर से चिल्लाए रहेंव। चीखे रहे? डरे रहे? त मही भैरा हो गे रहेंव का? वो, चोर, चोर, मोर पर्स लेके भागत हे। पकड़ो, पकड़ो, कोनो ला पकड़ो। चोर, जोर से चिल्लाए रहेंव, मोर पर्स लेके भागत हे कहिके। कोन डहर ले चिल्ला रहे? मुँह ले चिल्ला रहे धन कहूँ चिल्लात हस? मन में चिल्ला रहेंव। ये देरानी, काय जेठानी, ये देरानी, काय जेठानी, आज सोए भाग खुल गे झुलना म झूल, फूल गे हमर बगिया म गोंदा के फूल।